नमस्ते प्रणाम अजय भोजपुरी। एगो भाषा जेकर 8-10 गो विश्वविद्यालय और ई कॉलेज में पढ़ाई होला, जेमे एक राज्य में प्राइमरी या जूनियर हाई स्कूल के पढ़ाई होता। जौना भाषा में पीएचडी होता, शोध होता, डिग्री मिल रहल बा, साहित्य रचल जा रहल बा। जौना भाषा में 1000 के संख्या से भी ज्यादा किताब बाड़ी सन। साहित्य के हर रूप से जौन भाषा अलंकृत बा, जेकर आपन साहित्य, आपन व्याकरण, आपन लिपि, काव्य में किताब, गद्य में किताब बा। जौना के आपन परंपरा, पहचान, संस्कृति, खान पान, पहिरावा बा। जौना के आपन तीज त्योहार डिहवार बाड़े, जेकर आपन लोकगीत बा, लोक धुन बा, लोक नृत्य बा, लोक संगीत बा। जौना भाषा के आपन शिक्षा आदि के व्यवस्था बा। जौना भाषा के खेती बाड़ी, सिनेमा आदि के रोजगार बा। जौना भाषा के खुद आपन 5 गो बोली बाड़ी सन। जौना भाषा के 2 गो देशन में आधिकारिक मान्यता बा। जौना भाषा में 2 गो देशन में पढ़ाई हो रहल बा। जौना भाषा के 14 देशन में बोलल जा रहल बा। जौना भाषा में रोज साहित्य, सिनेमा, गीत, संगीत बन रहल बा और रचा रहल बा। ऐसन भाषा आज अपना हक खातिर, अपना सम्मान खातिर अपना लोगन से ही जूझ रहल बिया। आखिर काहे? विश्व के लगभग तीसरा सबसे बड़ भाषा भोजपुरी, लगभग 70,000 वर्ग किलोमीटर के क्षेत्र में अकेले भारत में लगभग 20 करोड़ लोग बोलेला। उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश और झारखंड में एकर प्रयोग व्यापक बा। भोजपुरी क्षेत्र से लगभग 80 से भी ज्यादा ऐसा सांसद लोग बा जेकर मातृभाषा भोजपुरी है। नेपाल के तराई क्षेत्र, मॉरिशस, फिजी, ट्रिनिडाड, थाईलैंड, हॉलैंड, मलेशिया और सिंगापुर सहित 27 देश में भी एकर व्यापक आधार बा। ऐसन समृद्ध भाषा भोजपुरी संविधान के 8वीं अनुसूची में नइखे। आखिर एकर का कारण बा? कमेंट करके रउआ लोग बताई।